अभी आप सुन रहे हैं मैथिली जानकी रिकॉर्डिंग स्टूडियो बरहा से। तब दूरा बजन तू आबै छई हमरा देखी के गजब मुस्काबै छई तब दूरा बजन तू आबै छई हमरा देखी के गजब मुस्काबै छई देखे लगे तोरा टोला में एबो तोरा दूरा पटी जे रुकवा के हो नचबो तोरा दूरा पटी जे रुकवा के हो नचबो तोरा दूरा पटी जे रुकवा के हो नचबो यही सजन हम डीजे पर एलियो कनी सा तोहर दर्शन जपेलियो बुझे से जाने देखी है धीरे धीरे न तो हम जान जेबो के गिरे कनी ठुमका लगाबे है ने आब अपना सहेली के साथ कनी बाजा हाथ के तोरा हम लकीर में रहबो।